छटपटा तारा तारा बहन चल तारा के बढ़िया ले मसाला डाल के खाई। छटपटा मत लावा हो। अरे पनिया लियावा ना, सुनात नहीं खे काट देनी तो का करत इहो मेहरारू एकदम एकरा बुझाता कि बहिरे ही गया। अरे आव ना रे मोइल गड़बड़ाइल कमावाई एकदम। का चिल्लाए लगी ना, गरम नहीं का पनिया जार लिया था पनिया से ज्यादा तो तू ही लागत तड़ू गरम तन की चिल्ला देलहिन तो ये जी काट दिया नी। हां काट दिहनी कोतरा ना सस्ता मुर्गा देता ना सका ही और 1 किलो ले लेनी। हां 1 किलो और ले ले लाती तो 2-3 टाइम खइले रहती जे खूब आराम से। अरे पहले इहे खा न तब ओकरा बाद लियै तो खई ह। आ कुल भूखल बाड़ी से सामान कुल भूखल बाड़ी से, लेकिन हम ना कुल बराई ना। हम नैहर के खइले पियले हई आ ससुर में खाई पिए। कोई के कहे के बता हमरा मुंह पे कहि तो 4 गो गाड़ी दे। तो यही से ना हम कही ना जिला। अरे उतारनावा ना लग जा सही में कही ना कि पढ़ा लिखल बेकाम के बाड़ू। ए जी जल्दी जल्दी की चक्कर में आई नहीं कि जल्दी काटिए, जल्दी एकरा के हम बनाइए, जल्दी खाई। तब ए तरह हथवा जर्जी तो फिर हमारा ना तकलीफ होई, मल खुशी के माहौल में दुखी हो जी हमारा। गिर न गइल बहे जुकिया एकदम दिमागे हमार काम नहीं खे कर सोचे तनी कि रुक जा तू मोल गुरमाटी करबू किरी किरी क के एकरा में देन ये करी डाला ठीक है। मसाला वसाला पीस के कुल चीज रेडी कर देल बनी, खाली आप वो काट देब ना। हाँ। ले जाके हम बनाइब रे दी। हां रह दो ज्यादा गरम बाहु खौला काट देल हड़ुए के हाली पूछी रहुआ से। हां अरे पानी मत डाली, ठंडा पागल है का एकदम से। तू ना जानबू ना उसिना जी मसावा कर त मजा ना दी। अब भूखल बाड़ी से सामान भूखला से का फायदा हैं का फायदा कि मुर्गा मछली खइबे ना करी, रोज खाई या सामान भर बराई। त हमनी के खाइल न जाई जे भूखल बा के भूखे द। हमार खूब न बुराई करेली स कि सामान भर खा ले, पूजा पाठ होला त खा ले, खाइब ना खइले ल त पुत भतार बा। तब एकरा से देखा मन रही चांगा त कठौतिए में न गंगा। वो सड़ियो भेज दियनी ना ना हमा दे मुर्गा के चक्कर में हमरा के त। तब तू आइए के कहली बढ़ जा तड़ू समय ना लेखा पसार के त हम का करी तन की मोर के तहरा दो था मसालो पिसबू त सब्जियों से कम हो गइल बा मुर्गा के दाम, तो काहे के सब्जी उब्जी ले आवे के, रोज रोज मुर्गे ना 20 रुपया किलो लिया के या बनावे के या खाए के। भर सावन इहे चली, सावन बाद तेज हो जाला कम क दिहल जाई तब का ना सस्ता मिलत आवे त। आ देखिए तीता मत बनई ह पहले बता देतई। लाल मिर्चाई पिसले बानी आ खूब चटकारे बनाई बा, एक कटोरा लिए के आता ना खूब खाई। हमरा कब बनी कि कब कहती कब हमरा आत्मा के शांति मिलित जी। तो तीता बना के तू अपना पेट खाती खाली काम लगावले बाड़ू। और लीवर ना कमजोर हो गइल बा समझनी, तनी मन तीता खाए तनी तरह और पेट झरे लागत आवे। आ हाथे पाथे लागत तन की दी रउआ बस का बातें नहीं खे ना आहुलाई रहतू तन की चकार का धइले रही ओपा लियाई रहतू तब न दिमाग खराब करेनी। हमसे कही ना राउर भगवान कुछ का ढंग ना देले, बस लोला बजावे के ढंग देले। अरे तो ऐसा सोना लेखा मेहरारू पौले काहे के बानी, जब हम ये सब कह देब तो तू काहे खाती बाड़ू। काम रहले तो सोना ना काम रही तो तोके चिंतो नहीं थी। ऐसे मन कि इतना तारा के मान जान करी ना, एक बोली पे तारा के जवन कहलू कथी लो ठलाली आ ललका ठलाली लेके आई ना तबो तारा खाती बेकारे रही ना। सुन ली हाँ सुना तो मुर्गा बना के खा लेते साजी खा जाए तो मछली लिए। हां मछली तारा के रहू के लिए रहू बर सामान भर खाए के बा। हाँ। ठीक ना हां हो टेंशन मत ल, गाड़ी दे त अपने घरे दे, कोई के बात के परवाह बा। मगर हमू सोचनी न कि तू के भगतिन मिलबू मगर हमारे लेखा मिललू कि ना कोनो पर्व मनावे के ना त्योहार मनावे के, समझलू। मर्द मेहरारू का जोड़ी एकदम भगवान बैठा देले बावन। यो काम कइने रउए बरा अपन हाथे बना के हमरा के खियाई ना अपनी हाथे एकदम देखिए ना बेरा अपना हाथे बना के खियाई तारा मुंह में गप एक एक थरिया में खाए के खइले से प्यार बढ़ेला। हां प्यार बढ़ेला और तारा भी प्यार तो फाटेला। बियार हम खिलावना बो हां छते पर से मुंह चमका के बतियावत रहल ही अपन छोटकी ले। ए त जाय दो कर से दूसरा के बात ना और सुननी, समझलू। ओन्हे त आदमी सरकारों के गाड़ी देला। हां अतना तोर पावर बता सामने आके सामने हां देखा तो शेर लेखा शेरनी लेखा मेहरारू हमर बिया सामने आके कोई खोक देता तो घर में ना बनाए मुर्गा, आंगना में बनाए कि सुगंध सबका आंगना में जा सबका नाकी में घुसो मन छछनो। शिवाजी चलले अपना बियाह करे घर ही सिन्हरवा छूटल जाए।
शिवजी चलले अपना बियाह करे, घर ही सिन्हरवा छूटल जाए। हे भगवान जी, ऐसे ही हमनी के पूरा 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 परिवार के खुशी सलामत रखम। हे शंकर भगवान जी, रौरा के हमनी के भर सावन एकदम पूजा पाठ करल जी, जल ढारल जी, लेकिन हमनी घर के एकदम सुखी सलामत रखम। हे शंकर भगवान जी। कन्या, हाँ दीदी जी, कितना खुशी के बात बा। गोड़ लगतन। तोरो सिंगार ऐसा है चमकत रहो। का मंगल हड़ू? काहे ना ये दीदी जी, घर पूरा खुशी खुशहाल से रहस के सब कोई आदमी निरोग रहस। हाँ। ये तो शंकर जी से मनाई था, यही से तुलसी जी से मनावत नहीं कि हमनी के घर भर में सब चहकत रहस, एकदम फूल जैसा खिलल रहस। हाँ? मांगा कि हमारा ऐसा है पूरा परिवार बनल रहो, पुत भतार हमारा ऐसे चहकल रहस। हाँ? काहे ना जी दीदी, ये नु कहल जाला कितना लेकिन निक लागेला जब सावन आवेला, सावन के सोमवारी रहेला, कितना निक लागेला ना दीदी। हाँ, बड़को दीदी कहत है नु बगलवा में के कि का हो कने आज ना गइल हड़ू अड़हुलवा के फूलवा अरे गेन तुड़े कनैलो के फूलवा बगिया में। तो कहलन कि ए दीदी जी जाना तनी हम गई रही और वो सब तो जाता नहीं 4-5 बजे आ टूट जाता। हम आज 3 बजे गई हनी कनेवन के तोड़ के लाइल हसी बालवा पगली सन जल ढारे। तो कहत है आई हे कने आज हमरा घरे फूले ना मिलल ह। आई दादा, तो पहले कहले रहती तो देइयो दे दीदी, अब तो चढ़ा के चलैनी जा आ शिवाला पर वहाँ जाके जल चढ़ैनी जा, फिर एजियो आके चढ़ैनी ह जा। हाँ? ए दीदी जी, मन तो करता न कि अपन बोरिया बिस्तरा लान के इहे शंकर जी भी आराम से मुड़ी पटक के जीव हम सूत रही। हाँ, इहे तो दिन हनु सावने में कि शंकर जी दम उठू रहेलन परगटे कहीं कहीं के देखले बाड़ू इहो भी परगट बा और अखिया ना खोलले रहेलन जा सब कोई के देखत रहलन जा कि हमरा के हाँ, तब का के हमरा के उठू करताटे नाश करताटे। जब इहे सब के दिन बा कि बड़ी विधि विधान से आदमी खाना बनावेलन, बड़ी विधि विधान से सुतेलन रहेलन घर में। शाकाहारी चीज है इहे दिन में ना आदमी करेलन। अजी दीदी, अब हम का कहीं कहत शाकाहारी ना करेलन, शाकाहारी खालन। जनतनी हम अच्छा ये बताई कि जब हम रुहुआ के जाना तनी कि सावन भर सावन पूजा पाठ में लिंग रहेले, शंकर जी के दम भक्ति में लिंग हो जाले, लेकिन ऊ का कहतनी कि हम आवतनी घरे, हम आवतनी घरे का करे खातिर जी गई बताई तो तनी का जानी। आउ दुनिया आदमी कहेलन कि आई घरवा तनी काम बाटे, खेती गिरहती करे के बाटे, ये कहनी के बिहानिया आके करवा देते तो ठीक ना होइते, तो ना आईनी हम अपन शंकर बाबा आवत न बेजिक तैयार हाँ ना, तो ये जरूरत नहीं खे उनका खीस बर गइल है। कहा कि ये कने देखा हर के मेरे हाल सोचे लिसन कि हमार मरद हमार पंजरे में सटा रहो, मगर ना बाहरे रहो, बढ़िया से कमाओ उठू करो कि हमार घर आगे में बढ़ हो, बाकी ना तब का। ए दीदी देखी हमनी के तो रवा देखबे कइनी कि शादी बियाह भइल हटे आ हिया के अइबे करी ना कतना कतना दिन पर, साल भर पर, 2 साल पर, 6 महीना पर, ऐसे आई ना। ये कने हमारा घर के देवर के नु छोटको के चाहे तोहरो मर्द के चाहे भइयो जी के आदत नहीं खे घरे रहे के जनलू। ई आइल बन बेचारा कि मेरा नु हमार भूखल बिया तो साथे साथे अपन हमो भूख जाई। आ हमारा घरे त बावन त जानते बाड़ू कि आई रहन शंकर जी के मंदिर में पेंट पोचारा माराइल ह, तो हमें आइल हवन का त पैसा तैसिला तबे नु आदमी करी हन त ये सब में के गुटी मुटी में के बावन जा। आ तो जान तनी हई कहत है ना पर्वतिया के माई कि एक कने में, लेकिन कुछ कहत हन एक नटराज बाटे मरद के भेज देव तड़ू जा बाहर विदेशी अपने ही अहेर खेत हमर हो गइल पारा गरम। अब इसी वाला पर जतन जलवा चढ़ावे त जी परमती हाँ। अपन घर देखो तब दूसरा के अब कही खीस बर गइल एकदम ही हमरा हे त बा कि आजकल अपन घर नहीं खिसन देखत दूसरे के दुआरे झाकत रही सन। हां सोचत ऐसन के कनी के घर दुआर कैसे बढ़िया से चलता बिना सास के घर चलावत तड़ी सन गोतनी गोतनी मिल के कैसे कनी में फुटबर करे के। हाँ वैसे ही तो हम कहले के ई बताई कि हमरा घर में उनकर आगवा में रखम तबे अथी आदमी कहीं। हाँ जय हो शंकर भगवान, गलती माफ करी है शंकर भगवान। अच्छा ठीक बा दीदी जी, आओ तनी बनावा जल्दी। बाप रे बाप, हम ना नु जानत रही कि सावन में कोई ना मुर्गो मछली खाला।
हम यही से तो घर दुआर पे बोलत नहीं कि बतावा ये कह के हम लोटा के पानी जब लेवे गईनी हां उ बाबा के तुलसी में के तनी जलवा पानी के चढ़ा दीही अब डाल दीही तो देखो तारी के ओइ जी के आराम से मुर्गा कटा काटे के तरह लगता कि हाही सब आ गइल बा दलिदर आ गइल बाड़ी घर दुआर में और कहला पता का हो जाई 20 रुपया का मुर्गा मिले ताते 20 रुपया का मुर्गा मिले ताते अरे एकरा मतलब का हमेशा तक कहला कि खाते पियते बनी जा जे सावनवा चढ़ता न वो दिन तनी की बच कर रहिया ना खाई जा त गलगला के मर जाम जा गलगला के हम त बोलत नहीं थी जब बोलला अपना घर में किरियो तो हो जाए सब कोई कहले कि छोटो का बोलत है छोटो के बोलत है कैसे घर द्वार में करे के चाहिए हो हम भूखल बानी मजली दीदी भूखल बानी फिर से बड़के दीदी भूखल बानी बतावा कैसे घर द्वार में करे के चाहिए अब ये फल फलरी ली पपोता सब आदमी कइलन फिर नष्ट हो गइल आदमी कहलन कि ज्यादा छोट मोट गलती बता माफ कर द ई छोट मोट गलती बा हो इतना आजकल घर में बड़ बड़ गलती कर देताटे हां वो दिन तो देखनी कि पूजा पाठ के दिन यही तरह का कि मछली लेके खूब आराम से बनावतन जा खातवन जा दोनों प्राणी आज यही तरह हमनी कैसे घर में रहिए ना कैसे घर दुआर में चली का दिक्कत बा घर में काहे ना रह घर में हो के का कहता तारा के हां बतावा डेराइनी ना मर देना हम बानी नु कोई ना बोली तारा के कर मजाल बा कि हमार रहते तार कोई आंसू गिरा दी हम ना कोई के बोली ना समझ गनी जब ले कोई हमरा के ना बोल के निकल जी तब ले ज्यादा गाली पाद ना धइलेला कौन चीज में आफत पड़ल बा ए तरीका पार का है आफत घर में नहीं के पड़ल है का है पड़ल बताबे ना सब कोई लागत कि दलिदर आ गेल बड़ी माई लाला समा गेल बा पेट में का कुलोरा बड़ा बोरली माने के लाला माइल बाड़ू के खाता के नहीं खात घरवा में हमरा हमन के जानी भूखल भइया ना आ त बड़ा के दीदी का करत रे तू ना भूखली त माने बरियारी भूखई बुका के अच्छा ठीक बा हां अब भैया जी का करतनी तू माने भूखे सोमारी माने तू तेरे दिमाग ना तब मुर्गा काहे के लाके बनावत या काटतई जा मुर्गा हां आ देखला ए हमरा आँख फूट गइल बा आ हिरे मैया औसान में मुर्गा बना खाता हूं रे कोई गांव में टोला में सुन तो कोई का कही बताई हमरा के आ इहो सोमारी के दिन देखते बनी रहुआ गजब के इहो तनकियो गजना के लाज शर्म नहीं के हमरा बुझाता कि बड़ हो के हाथना बरियार गलती करता हूं जके छोटका कही तो छोटका हमनी के औरी मन न बहकी कि भलके बड़ करत जे ज्यादा हमनी के करे के उहाँ के तो सोच समझ के समझा के लेके देके चले के चाहिए कि ज्यादा कन्या ऐसे ना कर देना धर जला मझली भौजी जानो तई अभी कोई नहीं जानते वहाँ सब कहाँ जानते जब हम ही देख के बनी तो हम चलो कि तुलसी में तनी पनिया डाल दी लोटा का खेल के कोई नहीं देख तनी ओजिया आराम से दोनों पारा निबड़ के मुर्गा काटता थे हां तारा जान तो वो मझली भौजी ले कहतू नु तब देखती तब न कुछ कहती हमनी के का बोला जे हमनी के खुद छोट बानी जा मुंह बंद करके रहे के बा घर में त जाई रहुआ कहीं तब नु हम पीछे से जाई हम जान तो का कहीं जाऊ हम तू मत कह जो मझली भौजी ले कह जो तो जा तू ऐसे से कर दे जे देख घर में पूजा पाठ के दिन में ये करे के ह मछली मुर्गा बना के खा सावन के में वहां सब जान एक और ये छोड़म जा झगड़ा घर में कला हो जाई अब झगड़ा भाई तो झगड़ा ना महाभारत हो रामायण सब हो जाई ओनियो ले तीर धनुष चलू एनियो ले चली तीर धनुष चलाएंगे तीर धनुष रघुओ चलाए वो और भाई सब कोई चलाए घर दुआर में नच के दिन में भूखल बना कर हट से लागता कि दिमाग खराब होता टे अपना मन करी रहुओ हम बिना मन के करतानी हाय हमरे उल्टे लगल उठाटे हम का कइला हनी वाह रे कितना तेल भरल बा चर्बियाइल मुर्गा बा चर्बियाइल बा तेल वाला मुर्गा भाई ये तो फाड़िए कर के बढ़िया बना घर में हा वाह रे एकर गणकट खाए में मजा दी जी ई सब ठीक करतनी ई बताई रवा ठीक करतनी आदमी कब बोली हन त रवा कहम कि छोट हो के हमारा कपार पर चढ़ल बैसन कपार पे कहाँ चढ़ल बई नीचे बानी तो तहारा कपार पे चढ़ल बई कि मुर्गा हम अपन काम करतनी दीदी जी भोथराइल बनी त रवा का भोथराइले बनी अच्छा दीदी जी भोथराइल बाड़ी हराउआ चकराइल बाड़ू हाँ यही से आके उबुटू बोला तड़ू जानत कि सावन में सब भूखा तड़ीसन घर में हां रवा हे ले आके बनावतनी या खियावतनी तो तू शरम नाम के चीज बा कि ना रवा भी तो हन यानी भूखल बुझे तो अपन कर जा पूजा पाठ कंठमाला हिला ल जा कंठमाला सब दिन में खैनी जाए आ सावनवा में ना खैम जाता ना बनी सावना में तारा सावन मना एक बार मनावा हमारा नहीं के मनावे के हमारे तकले देव कौन देवी देवता नहीं की पूजले कि आज पूजम हम भर ले भादो सरले जेठ खाई ना हम
त नइखी पूजले उ त ठीक हाँ। बाटे मगर हई घरवा में हई लीला में करत तनी ठीक लागता बाटे अरे हाँ अब बतियाव हम हनी आवरी के ह बतियाव काहे के बड़ के बरबरा तो हमारे मर्दा के बोला ताड़ू हाँ अपना कनी या तो कहतनी कि रहुओ गलती दे जी करते बानी या भइयो जी करतनी त इन्नी करतनी जा माने खाए वाला चीज है त खरीद के लिया के बनाओ तन जे खातन जे में गलती का लौकत तोहरा हो गजब रहुआ करतनी जी आ रहुआ नहीं के पता है कि भर सामानी घर में भूखा तड़ी सन हमहू भूखा तनी आ सब जल ढार ढार के आवत ऐसा ओकनी जा नष्ट कर देनी जा जी मरद तू ना भूखा ताड़ू हम नहीं खी ना भूखा तू नहीं भूख तू भूखल बाड़ू तो हमहू खाई छोड़ दे तोहरा खातिन का ई कोनो बात भइले ई कोनो बात देखा भइल, रहुआ बताई तू हमर मालिक ना हो तो से पूछब त जाब त हम मुर्गा ले आइब त बनाइब त खाई मर्द पूजाते नहीं खे आ शंकरे जी पूजातवन मर्दे पे जल धरावन न मर्दे शंकर जी होलन ई बात बाटे हाँ। कि सब कोई अपन मरज के पूजिया तबे मर्गा मछली छोड़ी काहे मरद के नतिया तो गलवा अरे तरे कुल होता हाँ सावन भूखे सामान भूखे ई त पार्वती बाई त शंकर भगवान के गाड़ी गलज करेली गाड़ी थोड़ो देली करवा खातनी ना करेली नाराज हो जाली तारा घर में हम जानी काहे से बोले खातिर तोरे मर्दा के काहे आगन में हक दे में कहम ना कि हकले बनी अभी हो गले नहीं लेकिन सच के जाके हक दे समझ लो कि नहीं हाँ सर में लिखा ए खुशी के माहौल में दुखी मत फैलाव बुझलू जानत नहीं कि रउआ एतना में हर मौग हो जाए हाँ। चलनी ई सब हमरा ना कहे के चाहिए हाँ, हाँ। कहत नु बानी घर में हाँ। उलाग के मेहर हो उनकर मारम क्या भाई? हला खाती कि मुर्गा मछली बनावत हो जा कल पहि जा खला जा छोटकी हमरा से जाके कहतिया ओही ए राम हे शिव गुरु ई का कइले बानी जा बाप रे राम शिव गुरु हे। रोज रोज शिव गुरु हम शिव गुरु दिन खातिर सावन का भूख गइल बड़ी जा राम शिव गुरु के पुकार तड़ी जा देखी दीदी रउआ तो पढ़ लिख न रहनी हां ई कहीं कि हम देख लेले हई ना त कवना कवना घर में उ बाबा देवता के घर में ढुकैतन जा कवनो ठेकान नहीं के पूछी ना भई से कहां लेके जात रही घर में पूछी हमर घर में तो अपने घर में नहीं बनाई तो दुआरे बनाई अच्छा आदमी भूखल मरवा ले जाई ई रउआ त यार संभार के रहे के चाहिए कि सास नहीं खी त कैसे हमरा घर चलावे के चाहिए आ रउआ बताई देखो हम तोहन लोग के छोड़ देब अपने मर्दों के छोड़ दे लेकिन मुर्गा मछली हमरा से ना छूटी समझ हाँ। कि ना कि हाँ। दलीदर हमरा पेटवा में ध लेले बाटे जब समझे के बस समझ ले जे दलीदर समाइल बाटे नष्ट करे के पड़ गइल बानी यही तरह के राना मारत रहू जा सभी तरी हाँ कच्चा कच्चा मत करा जा भैया जी रउआ तो एकदम ही अकिल नहीं के हाँ सब बूढ़ा जितनी जा सब ठियाइले जातनी जा ओनिए बना के ओनिए खाइम घर में मत ले जाई ए गर्जियन हो के हमर सास हो अजी। किसी को सही कर त घरवा में काहे ले जाइबे घर में ले जे हमर ओतनी घर में तो ओतनी घर में बनाई बा हमनी के भूखल बे त हमनी के हमनी खा लेबे के पता के भूखल बा घरवा बुझाता कि नैहर से लेके आइल बाड़ू जा का कि घर में मत लेके जाई मेकाली में सोझिया दे खड़ा हो जी तो समझ जा भावा भूखल बे से हम का करत छोट बाड़ू जा त बोला तड़ू जा तना तना की बोल रहा तू जानू तड़ी सा हो मुंह हाँ ओ इंगने बनाई बा खाई बा हाँ। सब करे के फाटी अरे चुप रहो इतना मत चिल्ला ना तो तारा भूख लगी तुरंते अभी मत चिल्ला नाम हका देन तो कहिया सकी का कहत हाँ नाम हकवा दी एकदम देख के जलने समाइल रही पेट में हाँ काटी जे हम काटते हो ए दो वो कटा जी तू टेंशन मत लो जौन मन करी हम बनाए खाए कोई से डर डेरा हम नहीं खी ना ना एकदम डरा मत